हैदराबाद में अवां खे ख़बर ॾींदा हलूं त हैदराबाद जे हिंदू कमेटी हॉल में उडेरो लाल वेलफेयर ट्रस्ट पारां ॾियारी जे मौके ते ग़रीब हिंदू मुस्तहकन में राशन विरायो वियो है। इन मौके ते उडेरो लाल वेलफेयर ट्रस्ट जे सरवाण बाबा राजकुमार जो चवण है त ॾियारी खुशियुनि जो त्योहार है, असल खुशी ॿियनि खे ख़ुशि ॾिसी थींदी है। दीवाली जे शुभ मौके ते जेके पंहिंजे प्यारनि खे, दोस्तनि खे, भाइरनि खे सभिनी खे वठी पंहिंजे शेवा ॾियण खे असांजी हैदराबाद जी हिन पूज हिंदू सोची पंचायत जी अची जेका हिननि माली सहायता कपिड़नि जी सूरत में या अनाज जी सूरत में कई आहे, असां तमामु घणा शुक्रगुज़ार आहियूं। कि टंडो आदम शहर में झूलेलाल वेलफेयर एसोसिएशन राजू बाबा जी ज़ेरे सदारत में हिते हिन ॾुख जी घड़ी में जेको उन्हनि सहायता कई आहे, इहो जज़्बो मुझे ख्याल में सभी में होना खपे। असी रमज़ान में मुस्लिम भाउरनि में सामान विराईंदा आहियूं, उन खां अलावा उन मंझि इफ़्तार पार्टी भी कंदा आहियूं, ॾियारीअ जी मिलन पार्टी भी कंदा आहियूं। त ॾियारी जे हवाले सां वरी राशन वग़ैरह विराईंदा आहियूं। सर्दियुनि में गरम कपड़ा, शादियूं कराइण, फ्री क्लिनिक्स आहिनि 3। उडेरो वेलफेयर की तरफ से यहाँ पे जो आप आज अपना प्रोग्राम देखा है राशन डिस्ट्रीब्यूशन का, ये कोई इमदाद नहीं, एक दिवाली गिफ्ट प्रोग्राम है जो कि मुख्तलिफ इलाकों से जो उनके ज़रूरतमंद लोग हैं उनके लिए ये एहतमाम किया गया। और ये एहतमाम मिस्टर चेयरमैन राजकुमार उडेरो लाल वेलफेयर के उन्होंने बहुत ही भरपूर तरीके से एहतमाम किया है। सोची हिंदू कमेटी जे माण्हुनि जो चवण है त ॾियारी जे मौके ते अहिड़ा मसीहा ईंदा आहिनि जेके असांजे ॾुखनि खे महसूस कंदा आहिनि। इन जो मतिलबु त इंसानियत ज़िंदा आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।